सांबा जिले दे बन्ने आह्ले इलाकें दे लोकें दा आखना ऐ जे औने आह्ले चुनाएं च ओह् ऐसा नेता चुनङन जेह्ड़ा उं'दी समस्याएं प्रति संवेदनशील होग। उ'नें गलाया जे सरकार ने उं'दे ताईं बंकर बनाने ते रिजर्वेशन देने दा फैसला कीता ऐ, लेकिन इसदे अलावा बी उं'दी समस्यां हैन जिं'दा नबेड़ा कीते जाने दी लोड़ ऐ। एह् सब गौरमैंट दे खोखले वादे न और इक बंकर बनाने कन्नै जां कोई एह् रिजर्वेशन देने कन्नै बार्डर दे लोकें कन्नै कोई सारे दुख दूर निं होई जंदे। बार्डर दे लोकें दे बहुत सारे ज़्यादा दुख न। अस लोक चाह्न्ने आं कि ओह् लीडर होना चाहिदा, जेह्ड़ी ओह् सरकार होऐ जेह्ड़ी साढ़े बार्डर दे लोकें दी पूरी बिच मदद करै। ना सानूं कोई बेनिफिट दित्ता ऐ। बीजेपी मंडल अरनिया आसेआ गोवा दे मुक्खमंत्री ते साबका रक्षा मंत्री मनोहर पर्रिकर हुंदा काल होई जाने उप्पर इक सोगी सभा दा आयोजन कीता गेआ ते दिवंगत आत्मा गी भावभीनी श्रद्धांजलि पेश कीती गेई। उं'दी मृत्यु गी देश आस्तै इक बड्डा नुकसान मिथेआ गेआ। कठुआ युवा संगठन आसेआ सुर्गवासी मनोहर पर्रिकर होरें गी श्रद्धांजलि देने आस्तै इक सोगी सभा आयोजत कीती गेई। संगठन दे सदस्यें साबका रक्षा मंत्री हुंदी तस्वीर उप्पर फुल्ल चाढ़ियै श्रद्धांजलि अर्पित कीती। अज्ज सानूं बड़ा दुख लग्गा, इस देश गी बड़ा इक नुकसान। संस्कृति विचार मंच आरएसपुरा आसेआ बासपुर बंगलो आरएसपुरा च ब्लड डोनेशन कैंप लाया गेआ। एह् कैंप पुलवामा शहीदें दे चेते च सुरक्षा कर्मियें आस्तै लाया गेआ। जिंदे आस्तै असीं कैंप लाया ऐ, उन्हां नूं, देश दे जवानां नूं सल्यूट, जेह्ड़े सरहद उप्पर साढ़े आस्तै 24 घैंटे त्यार बैठे दे न, अपने खून देने आस्तै। ओह् साढ़े आस्तै हमेशा त्यार बैठे दे न 24 घैंटे। कोई बी अगर देश दे उप्पर कोई डोडा जिले दे चिली भलेस इलाके च रवा'रदे 70 परिवारें गी अपने रिहायशी मकान छोड़ना पे, की जे उं'दे मकानें च दरेड़ां पेई गेई दियां न ते ओह् अनसेफ होई गेदे न। इसदे अलावा खेतरें च बी दरेड़ां पौने करी फसल गी बी नुकसान पुज्जा ऐ। समझेआ जा'रदा ऐ जे लगातार बरखा ते बर्फबारी होने करी एह् दरेड़ां पेइयां न। एसडीएम गंदोह भलेस प्रीतम लाल थापा होरें डीसी डोडा गी जानकारी भेजी दित्ती ऐ। इलाको है, इसके बीच 50, 60, 70 घर हैं, वे तमाम जमीन और तमाम मकान जेह्ड़ा है, वे बह करे। और लोग जेह्ड़ा है, घरां विचों बाहर निकल गया हुआ है, एक अंदर घरां में रहने को कोई भी तरीको नहीं है, क्योंकि किसी टाइम भी मकान गिर सके और अवाम मर सके। करियै हम इसलै चूड़ी इलाका मा जी 50 ते 60 घरें लोकां का, वो सारा ही घर डैमेज हो गया है और लोग ही तो अपना बच्चा ते माल मवेशी ना ले गए, इस कड़कती ठंड में बाहर रहने वास्ते मजबूर हो गया है। लिहाजा मारी आज गौरमेंट ते या इस्तदा है गौरमेंट इंतजामिया ते कि इन लोगों को कोई ना कोई तरीका-ए-कार बना के एक कमेटी भेज के इस इलाका की। तो इसमें हम एक्सपेक्ट कर रहे हैं कि 2-3 दिन में, 4 दिन में कोई टीम आएगी। आरएसपुरा दे कोटली शाह दौला दे पुरुषोत्तम लाल शर्मा होरें गी राष्ट्रपति अवार्ड कन्नै सम्मानत कीते जाने उप्पर डीएसबी क्लब ते गुरुद्वारा प्रबंधक कमेटी आसेआ उंदे सम्मान च इक समारोह दा आयोजन कीता गेआ। Deputy director prosecution zonal police headquarters Jammu दे ओह्देदार पुरुषोत्तम शर्मा होरें गी सरोपा भेंट कीता गेआ। पुंछ ते राजौरी जिलें च मतवातर बर्फबारी होंदे रौह्ने करी मुगल रोड गड्डियें दी आओजाई लेई बंद पेई गेई ही। पीडब्ल्यूडी दी मैकेनिकल विंग ने डीसी पुंछ राहुल यादव हुंदी हिदायत उप्पर बफलियाज आह्ली बक्खी दा बर्फ ढाने दा कम्म शुरू कीता ऐ। इस कम्म लेई भारी मशीनरी दा इस्तेमाल कीता जा'रदा ऐ। पीडब्ल्यूडी मैकेनिकल विंग दे असिस्टेंट एग्जीक्यूटिव इंजीनियर कमल ज्योति शर्मा हुंदी निगरानी च बर्फ ढाने दा कम्म चला करदा ऐ। पुंछ दे ठेकेदारें ट्रेजरी ऑफिस सामने अपने बिलें दे भुगतान करने दे समर्थन च विरोध प्रदर्शन कीता। ओह् मांग करा करदे हे जे उ'नें अपने-अपने कंस्ट्रक्शन कम्म पूरे करी लैते दे न, लेकिन उ'नेंगी पेमेंट नेईं थ्होआ करदी। ट्रेजरी